राम राम भाई सारे भाइयां ने। तो भाई सारे भाइयां का स्वागत है भाई डेयरी के नौवें दिन में। भाई मन्ने सुबह सुबह आके देख्या, फिर आ रही थी बारिश भाई, या बारिश काम करण नहीं देती, कदे किम्मे कदे किम्मे। तो भाई मन्ने बोल्या, मखा भाई ईंटां ने ढो ल्यो, इतना बारिश तो कुछ करण नहीं दे। फिर मन्ने संभाले डांगर भाई। उसके बाद देखो भाई अपनी शिव कुमारी माया, राधिका झोटी आ री, जो नई झोटी आई थी वारिया राजस्थान आली भाई। उसके बाद भाई हम आगे दुकान पे, फिर आ गया था मामा आला छोरा, हमने नया काम शुरू कर दिया। के कर दिया वो हम बतावांगे व्लॉग में। भाई हमने कर दिया सीमन का काम शुरू, 70% झोट्यां सीमन तो आज ल्या देंगे। और भाई बाकी जो बच गए वो 2 तारीख तक सब अवेलेबल हो जाएंगे भाई। सांडां के, झोट्यां के, जो भी है जितने बुल है सब के उपलब्ध करा दें। फिर चाल पड़े भाई। सबसे पहला हमने आके देख्या बहू अकबरपुर में जो एक्सपो लाग रहा था भाई, वो भाई बहुत बढ़िया तामा झामा था इनका, बहुत बढ़िया मेला लाग रहा था भाई। यो था यो खाली रैंप शो भाई, फर्स्ट सेकंड थर्ड थी नहीं, मगर गायां काम था भाई। गा जा चंगरा भाई, यानी बेरा ट्रैक्टर ते भाई देखो बांध के इस गां ने साइड में ल्याण लाग रहे थे। गर्म स्वभाव हो भाई, शेरनी का रूप होगा सारे भाइयां ने बेरा भाई। इसके बाद चले गए हम भाई भीतर, कितनी के गा सै वो देखांगे वहाँ भाई चाल के। ये देखो कोई शांत भी थी गाय, कोई भाई उसे सब आगी भी आ रही थी, सारे ढाल का पशु हो भाई। पांचू आंगली भी एक सी ना होती हो। देखो भाई श्यामा रंग में बहुत बढ़िया अक्कल खड़्या था भाई। उसके बाद भीड़ लाग रही थी भाई। यो देखो अड़ै ताऊ ना ये धोती कुर्ते मारिया, देखिए मान चाली ले भाई, ठा दिया होता न बोले परे न हो ले भाई, तो गां ने सवाया नहीं करा आदमी। उसके बाद हम ढूंढां थे मंजीत आली चैंपियन गाय, कावेरी नहीं आ रही, यो बैठ्या मंजीत भाई। उसके बाद भाई यो अक्कल जो सूधा है घणा था ना, तो मारे लात बगा बगा के भाई सारयां ने कूण में ला दे, पर धिंगा मस्ती कर रहे थे गेला। उसके बाद देख्या भाई हमने नगीना दो दांत बछिया, देखो भाई 20 किलो दूध बतावै थी एक, या बहन जी इसकी या थी, और नीचे बछिया बुगले जिसी धोली भाई कती जो है, कहा अगर मन्ने बेचनी कही आ गई नाट, हम नहीं बेचते भाई। तो इसके बाद मैं ढूंढण लग गया मंजीत भाई ने, मखा भाई हिसाब किताब भी करना है, क्योंकि मैं कैश में लिया करूँ और भाई ने कह रखी है भाई कैश में दिया करूँगा 1 अप्रैल तै। सब के ये रूल है, तो अपना रूल तो पहला है कैश का, फिर बैठ के हमने कर दिया हिसाब भाई गाड़ियां का। उसके बाद आगे भाई हम बहू अकबरपुर वाली ब्रांच पर मंजीत भाई की जो यो भाई ले रहा है, तो आड़ै आगे भाई कट्टे वट्टे देखण लागे। फिर आगे थे भाई ये कई भाई आड़ै बैठ के हंसी मजाक करण लागे भाई। फिर मंजीत ने थोड़ा घोड़्यां का शौक सै, दूसरा घोड़्यां का शौकीन काला फरमान आ गया। ये भाई बैठे रहे, मखा भाई हमने छोड़्या ये ना उठे। तो भाई अजय भाई हमने छोड़न चला गया दोबारा मेले में। आके देख्या भाई हमने सारी पुरानी चीज आ रही थी आड़ै भाई। हमने न्यू मान लो 100 म्ह तै 90 चीजां नाम नहीं बेरा था, इब हम झूठ बोल दिया। और भाई 100 म्ह तै 80 चीजां का डॉक्टर साहब ने नाम बेरा था, 20 का डॉक्टर ने भी नहीं बेरा था। तो डॉक्टर हमने बताण लग गया, यो फलाना, यो धकड़ा भाई, या बे झुंडी, यो चरखा, यो भाई में लाडू जाया करते भेली, यो चरखा भाई, कई चीज बताई भाई ने। यो रंदा जो ठा रहा था भाई, तो इसके बाद भाई लालटेन, टीवी, मोबाइल फोन, रेडियो, तो भाई उसके बाद बोले हम ही टोकनी ने भर ल्यावां पहला के कौन भर के ल्याती होगी। मखा भाई कोई ना कोई तो थी है जो भर के ल्या करती, बोले हम भी भर ल्यावांगे, मखा टूट जाओगे घणे, अंगाई मत करो। फिर अंगाई धिंगा मस्ती करके भाई चाल पड़े उल्टे घर की तरफ। फिर आगे हम भाई अपने राका डोब के घर, और भाई मोनू डोब, राका डोब एक बात कह सको, क्योंकि राका डोब ने भाई मोनू डोब तै इतनी पहचान देवा दी, या देख सको भाई सारा नेम फेम इसे का देवा। और यो देखो भाई, यो बैठे अपना ऑल इंडियन राका डोब, और या बैठी भाई रूबी झोटी, और या भाई भाई की एक और झोटी जिन 23 किलो की लाइव मिल्किंग कराई है भाई। और इसके नीचे कटिया बड़ी शानदार है भाई। पशुधन भाई का बहुत ही शानदार पशुधन था, बढ़िया है पशु का शौक है भाई, भाई ने कर दिया। तो फिर चल पड़ते हम भिवानी की तरफ भाई। भिवानी हम रास्ते में गए प्रदीप भाई साहब के पंप पर, मन्ने गाड़ी चढ़ा दी होती भाई साहब के ऊपर, भाई साहब का ध्यान था नीचे, भीतर बड़ गया हमने। मैं बूझण लग गया, मखा के होया भाई साहब? बोल्या भाई मन्ने सोची को लुगाई आएगी, कई भी इसी हरकत हो जाए कि देखा नहीं, बोल्या एकदम पायां तले की जमीन लिकड़ गई थी भाई। फिर चले जाते हम बापोड़ा गांव में फौजी साहब के पास, सीवरां का काम चल रहा था, गार माटी हो रही थी, तो फौजी साहब हमने लेण आ गए, हमने घर पहचान में नहीं आया। फिर फौजी साहब की डेयरी में चले गए भाई, बहुत बढ़िया पशुधन राख रखे। ये देखो भाई, म्हारे कर्म थे जिस झोटे ने हम देखना चाहो थे, वो हमने उड़े मिल गया था। शेरा फौजी सीमन म्ह तै आ रहा था भाई, बहुत ही भयंकर तैयारी। और ये देखो भाई, दो झोटी दिखाऊंगा मैं आपने, जो झोट्यां के बराबर तैयार थी भाई, बड़ी बेगन तैयारी थी इनकी भी, कती न्यू झोट्यां के बराबर लागे थी खड़ी, बहुत ही चौड़ी। देखो भाई, वीडियो में कुछ भी नहीं दिखती है ये, शामी धोरे जाके देखे जब तो भाई बेगन सौदा था। फिर भाई फौजी साहब कराण लग गया अपने झोट्यां के इंटरव्यू। सब तै पहला काढ लिया छह दांत शेरा फौजी ने, भाई बेगन तैयार हो रहा था, गजब की चीज और गजब के रिजल्ट आ रहे हैं भाई, सुंदरता का कोई तोड़ नहीं। कई भाइयां की डिमांड थी, तो सब तै पहला मखा भाई शेरा फौजी का सीमन ल्यावांगे। तो भाई फिर चले गए हम, मखा भाई फौजी साहब सीमन दो शेरा फौजी का, इसका इंट्रोडक्शन कराण लग गया फौजी। मोनू तै या दिखाण लग गया, देख भाई मोनू ने भाई जो कमी है अच्छाई जो सारी चीज देखी बताई फौजी साहब तै। भाई मोनू ने झोट्यां का ज्ञान तो सै, चाहे दुनिया कोई किम्मे कहे जाओ भाई। फिर काढ लिया भाई। इसके बाद एक चार दांत अंगद नाम का भाई के पास बुल है भाई, फौजी भाई के पास, बड़ा ही गजब का शानदार तैयार हो रहा था भाई यो बुल भी भाई। देख के नू जी लगा, हाँ भाई, कुछ तैयार कर रख्या भाई, मेहनत कर रखी वाकई में। बड़ा ही कद काठी, सींग, सारी चीज़ बहुत बढ़िया थी भाई। चार कैटेगरी तो भाई घर में ला सका है, खीरी, दो दांत, चार दांत, छह दांत भाई। इसके बाद एक और भाई बुल ले आओगा काढ के, यो हो भाई दो दांत बुल। मन्ने बता दी भाई, पूरा रिंग घर में ला सके, चारूं कैटेगरी भाई तैयार करण लाग रहा। लोगां ते एक पहलवान घर में नहीं पलता भाई, चार चार झोटियां ने पाले। यो देखो भाई, शानदार टेस्टिकल के साथ दो दांत, यो है खीरा, दो दांत तो वो था, चार दांत अंगद, छह दांत शेरा फौजी, यो खीरा कटड़ा भाई, यो भी बहुत बढ़िया तैयार होने लाग रहा है भाई के पास। भाई गजब का सौदा ले रहा है रे, मतलब इतने झोटे संभालने हंसी खेल कोन्या। मखा भाई बज गए 9, तेरे झोटे देखते देखते। फौजी साहब, हमने दे दे सीमन, हमने वार होण लाग रही, और भी जगह जाना है, एक जगह भी सीमन नहीं लिए गए भाई। फिर हमने बताना लग गया भाई फौजी साहब ओरिजिनल सीमन की पहचान। भाई ने काढ के दिखाया कि भाई यो है शेरा फौजी का ओरिजिनल सीमन, देख लो। मैं भी भाइयां ने दिखाऊंगा और देख सको भाई, इस पर न्यारा लिखा हो शेरा फौजी प्रवीण मुर्रा फार्म। भाई ने ओरिजिनल की पहचान बताई, फिर ले लिया हमने शेरा फौजी अर अंगद के टिक्के। फिर मान्या नहीं भाई, बोला रोटी खा के जानी पड़ेगी। फिर ले गया भाई हमने घरां, भाई घर जाके देख्या भाई का बड़ा ही शानदार, जणू किसे नेता एमएलए के घर में आ गया। यो देखो भाई होका, भाई ने यो खरीद्या था भैणी भैरो तै भाई, 2 साल पहला मेरे ख्याल में। यो नुए धरया है, घूंट नहीं मारी जाती कि पाँच पाँच चिलम कुण पियो है। फिर आगे भाई बड़े ही हंसी मिजाज आदमी के पास, जिसका हंसी मजाक का मिजाज न्यारा है भाई का, भाई अंकल जी आगे पास, दीपक भाई के पिताजी है। और भाई बड़ा ही साइंटिस्ट दिमाग के आदमी लगे मन्ने भाई, ऐसी चीज़ तैयार करण लाग रहे हैं, साइंटिस्ट का भी दिमाग फेल हो जाए, सारी अपने दिमाग की उपज भाई यो आड़ै नू लागना चाहिए। बड़ा ही शानदार फार्म तैयार करण लाग रहे। 1-2 घंटा अंकल गैल बतला, फिर मखा भाई दीपक तू दे दे हमें सीमन, 11:45 हो गया। अर्जुन और तूफान कुंगड़ का हमने सीमन लिया। अर्जुन बड़ा ही ब्यूटी का बुल है भाई, सारे भाइयां ने बेरा, बड़ी ही डिमांड है। तो मखा भाई दोनों के सीमन तू हमने दे दे। जाण ने तो जी करे नहीं था, पर 11:45 हो गए थे भाई। अंकल गैल मैं तो पहली बार मिला हूँ, बड़ा ही मतलब अलग तरीके के आदमी है भाई। उसके बाद सीमन लेके आ जाते हम घरां। घरां आके मैं अपना टाइम दिखाऊंगा भाई, कै बजे हम घरां बड़े हैं। रात के पूरे 1 बज के 5 मिनट हो रही भाई। देख लो भाई, की सेवा में आधी रात लग लागे रहा भाई, फिर संभाले डांगर। ये गोबर गाबर करे थे, मोनू बोला भाई मैं हटा ल्यूँ गोबर, ना तो घर के आओगे फिर छो में तड़के उठेंगे, रात ना घर के उठा खड़े। तो भाई गोबर टालण लग गया। तो भाई सारे सीमन एक व्लॉग में दिखाए नहीं जाएंगे, सारे सीमन 2-3 दिन में इकट्ठे होंगे। तो इसी के साथ लगता है विराम, बोलो जय श्री राम।